घोसपुर जे मेन हिस्सा हाईवे ॻोठ राजा घोस बख़्श बिजराणी लॻ ट्रालर जो चिंग जी रक्षा सां टकर थियो आहे, जंहिंजे नतीजे में 2 ॼणा फोत थी विया आहिनि। हादसे जे नतीजे में औरत गोरी नसराणी ऐं नौजवान हाजी शेख चीभार जी फोत थी विया। अवांखे आगाह करे रहिया आहियूं। घोसपुर जे मेन इंडस हाईवे ॻोठ राजा घोस बख़्श बिजराणी लॻ ट्रालर जो चिंग जी रक्षा सां टकर थियो आहे, जंहिंजे नतीजे में 2 ॼणा फोत थी विया आहिनि। हादसे जे नतीजे में औरत गोरी नसराणी ऐं नौजवान हाजी शेख चीभार जी फोत थी विया। घोसपुर जे मेन इंडस हाईवे ॻोठ राजा घोस बख़्श बिजराणी लॻ ट्रालर जो चिंग जी रक्षा सां टकर थियो आहे, जंहिंजे नतीजे में 2 ॼणा फोत थी विया आहिनि। वधीक तफ़सील मालूम कंदासीं। टेलीलाइन ते मौजूदु आहे घोसपुर खां सिंध टीवी न्यूज़ रिपोर्टर नाज़। जी नाज़, इंतहाई अफ़सोसनाक रोड हादसो पेश आयो आहे, इन बाबति आगाह कजो। जी निहायत ही अफ़सोसनाक वाक़िओ पेश आयो आहे जो घोसपुर भरिसां ॻोठ आहे राजा घोस बख़्श बिजराणी, जिते कुछ देर पहिरीं जेका आहे तेज़ रफ़्तार ट्रालर साम्हूं ईंदड़ चिंग जी रक्षा सां टकर थी पियो, जंहिंजे नतीजे में रक्षा में सवार 10 माण्हुनि मां 2 ॼणा, जंहिंमें हिकु आहे तक़रीबन 35 वर्ष जी मुसलमान गोरी ख़ातून नसीराणी, जेका शबीर नसीराणी जी जेका आहे घरवारी आहे ॿुधायूं था, ऐं ॿी जेको आहे तक़रीबन 3 वर्ष जो नौजवान आहे हाजी पुटु अली बख़्श जेका आहे शेख, जेके मौक़े ते चीबाड़ जी जेका आहे फोत थी विया। जॾहिं त उन सां गॾु जेके 2 माण्हू हुया जेके ज़ख़्मी हालत में हुया, उनखे घर वारनि ॻोठ वारनि खणी करे घोसपुर जी अस्पताल जेका मोकिलिया, जिते इलाज कयो पियो वञे। जॾहिं त ड्राइवर जेको आहे उहो उन वक़्तु जेको आहे वाक़े खां बाद फ़रार थी वियो, जंहिंखे वारस जेका आहे उनजी कढ लॻा पिया आहिनि, ऐं पुलिस जेका उनजे पोयां वियल आहे, पर हिन बार ताईं उनजी इतला न आहे त उहो पकड़ियो आहे या न पकड़ियो आहे। पर इन वाक़े खां बाद जेका आहे हिकिड़ो निहायती कोर्ट में सोगवार माहौल आहे, ऐं उनजे घर वारनि जेका आहे तमामु घणी ग़म जी लहर छाइजी वई आहे। जी ठीकु आहे, नाज़, सब्सिडी ॾियण लाइ वॾी महिरबानी।